ताए भैया ताहले मोबाइल बड़ो का कहीं रे मने नहीं खेला गत कौन में ता हो गइल बा ओकरा से मिलले बड़ी दिन हो गइल बा। तेतला से हो अरे ओकले से तेतला से हो थाप थाप बताओ ना मल दे अब भाग साला। अच्छा थमल गोनी एगो 2000 बताई बताओ अब सुनो बजाना आइल बानी तोहरो दुवरिया निकलो ना घर से पहरिया देखो ना इया रहबा के कैसन भइल बसकलिया रहता बेचैन दादा लागता मरी तोहरा बिना ले लो झिंगा झिंगा ले लो ना झिंगा ले लो ना झिंगा ले लो ना झिंगा मिली रोजीना रे बकलोला नाई का रे दूतो ना भैया तुम उपाय लगाओ तनी लगाओ लगाओ लगता कि जिने बाबा यही जनी कल जाई खड़े खड़े हमरो परना मायरा मन करे घुस जाई घरवा में एकरा बेची बेची गावो तनी गाना मायरा। 1 मिनट भाभी अभी आती हूँ। कहेला आइल बड़ा जीने में लगता डर हमरा मिले में कहेला आइल बड़ा जीने में लगता डर हमरा मिले में आई जइहे भैया तो होई तो पिटैया भाग जाए डैया आवतारी मैया भाग जाए डैया आवतारी मैया आज खाती इतने ढेर बा हो।